आजेरो कार्यक्रम रेणुका मंगल कार्यालय आर्णी अखिल भारतीय बंजारा कवी, बंजारा रत्न कवी व गायक प्रेम ज्योतिराम महाराज येनोरो कार्यक्रम आयोजित करण्यात, ते आपण शांततेत बेसणू अशी विनंती करू छू। वसंत जाधव, आचरण तांडा, हे बापूर हार घालून स्वागत करेल अशी विनंती करू। तांडा सामादादा मूर्तीरो पुजारी ये बापूरो स्वागत आताणी करे। सेरे घटेर माई वसेवाळ, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ, रोम रोमे माई चराचरेर माई, आज मा जगदंबा देवी, मा सरस्वती सती माता, माता रेणुका माता, याडी जगदंबा देवी, सेवालाल महाराज, सामदादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक, हमारे पिता आलासिंग, माता धापी माता, आणि आपणो सेरो ओळखीरो आवल बंजारा भजन कीर्तनेरो छंद गाय जो कोण असो गुरुवर्य हमारे प्रेमदासजी बाबा, ओच प्रकार आजेर से बार गामेती आये जो कोण मार संत, साधू संत मंडळी, आजेर दे दरसाल प्रमाण जे हम आपणे समोर नवीन नवीन भाग देर प्रयत्न कराचा। येत्या नवमी निमित्त, 15/4/2016 माई म आपणे समोर भाग नंबर 63, 64 आणि 65 म आपणे समोर देर प्रयत्न करू छू। आपणे बडे प्रेमेते साथ तमोन स्वीकार करियो आणि आचे विचार पदरेम बांधियो आणि मन आशीर्वाद दियो। आज म तमारो सेवक अपेक्षा करू छू। आपणे आज आब जो 63 भाग निकळो हो, जो चालू वेवाळो छ, वो भाग छ सती सामत दादारो, सती सामत दादारो, वो भाग नंबर 63 आणि ओर हेडिंग छ सती सामतेर जत जय जय चाल, सती सामतेर जत जय जय चाल, भाव भक्तू घर झेंडा झुल। असे तरेर म आपणे समोर ई भाग सुरुवात करू छू। तर मेरे भाइयो, मारे सामती सती सामत दादार भाग लार 12 भाग वेगे, अभी स्पेशल भाग वेगळे वेगळे 12 भाग वेगे। अभी निकळो जो कोण 13वो भाग, ये आपणे समोर म सुरुवात करू छू। ओतराज नव्हे, मारे सामती सुद्धा सती सामत दादार 11 अध्याय पोथी निकळी मराठी माईन। हा, 3-4 साल पूर्वी। तो मेरे भाइयो, एक केरो उदाहरण जो सेवालाल महाराजेरो अवतार हो, जो असे तरे तार बंजारा समाजेर माई सामत दादारो अवतार हो। अन ऊ सामत दादारो अवतार वटांगळीर माई ओर ठिकाणो, ओर मूळ ठिकाणो वटांगळी। पण अब ओ वटांगळीती अब चारी वडी ओर फैला वेगो, फैला वेगो। ओतराज कोनी मेरे भाइयो, अब वटांगळीनो पहिलो ठाणो, पण ओरो जे वारकरी र हमारे सकारामजी नायक, वडवणी, भैस तांडा, भैस तांडा, ओरो वारकरी, ओरो अतरा विश्वास, ओरो अढळ विश्वास, ऊ ओसो, ओरो भक्त आज वडवणी एर माई, जिल्हार माई, तालुकार माई, वडवणी तालुकार माई, धैस तांडार माई, सती सामतेर मंदिर फार मोठो बांधो छ। आणि मन वाट आज तिसरो वर्ष छ ओर यात्रा सुरू कर मेलो छ। असो ओरो भक्त, ओर बाबते माई म थोडसे आंग म बोलेवाळो छू। तो ओरे आंग म भगवानेन प्रार्थना करतो, देवी देवतान प्रार्थना करतो, म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन सर्गा परी सुखा, नमस्कार माझा सर्व तुम्हा लोका। सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। राम प्रभु भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। सती सामत की जय। गुरु रे प्रेमदास महाराज की जय। बोलो रे भाई साधु संतन की जय। दावा जगदंबारो सती सरस्वतीरो, दावा जगदंबारो रे सती सरस्वतीरो। बुद्धि भावना देजो। विपरीत बुद्धि अविनाश काळ कर वोरो नाश। भाविक भक्त हाक मारा हरदम नितरेस। गोलेवाळ माता ऊ छ, ई जो वाणी निकळरी छ, ओस मा सरस्वतीर छ, सतीर छ। ती काई नी, पण आपण जसे रहन सहन नेम रिया, ओसो प्रकारे ओरो सद्बुद्धी विचार निर्माण वच, तयार वच। करतानी निम्मधारी निमदेन एक कळसूत्र हात। तूज कर्ता, तूज हर्ता, तूज चैतन्य नित्ता। सेरे सामुती अर्ज कराचा सेवक ज्योतिराम। तारे नामेरो विसर मत वेदस माता नाम। आज माता युगे युगेर माई अवतार लेतानी धर्मेर रक्षण कीधी, पापेर खंडन कीधी। मेरे भाइयो, सती सामतेर बाबतेर माई आपण जर देखा, ओर बाबतेर विचार करा, दत्तात्रय महाराजेरी काळेरी वात, पण ओर लिखाण न रे ती काही आपण कल्पना कोनी र, पण मात्र एक समोर रखाडतानी ओर विचार आपणे ताणी ऊच ऊच से करता करिता ऊच। तो मेरे भाइयो, जना वटांगळी माईती आज हमारे सकारामजी नाईक पवार, वो तो काही हनु छेनी की जू रामावत घराणे माई सेवादास महाराजेरो जन्म हो, जू धानावत पालत्यार माई सामंत दादारो जन्म छ, पण देवे कन भेद छेनी, से ओरच छ। हा, राठोड, चव्हाण, पवार, आडे, से ओरच। अरे धावच येन, जो धावच, ऊ ओरोच, पांडुरंग, ऊ ओरोच। असे हमारे सकाराम नाईकेन समोर रखाडतानी, एक निम्मधारी रखाडतानी, आज वडवडीर माई, भैस तांडार माई, फार मोठो मंदिर छ, मंदिर छ, टेकडा छ, मेरे भाइयो, 15 लाखेरो मंदिर, असे हमारे सकारामजी नाईक वो तो तयार कीधो। करतानी म वो पहिलो उजी दुसरो भजन, म माता सरस्वतीन आणि सामंत दादान नमन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। पेलो नमन सती सामंत दादान, पेलो नमन सती सामंत दादान। पेलो नमन सती सामंत दादान, पेलो नमन सती सामंत दादान। हो, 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 पेलो नमन सती सामंत। तारे भरोसे मारो आवाना। विश्वास मेलतानी करू भजन, पेलो नमन। हो, हो, विश्वास म्हणजे काही? अरे, बरसातेर पाणी पडच, जिम वतारच जिम धान जावच, बांधली तो थांब जावच। असे तरेर हमारे सकारामजी नाईक, भैस तांडारो। हो, सूचक सुतार कडवाणी। हो, हो, हो। धन्य ओर माया, धन्य ओर कृपा। ओ बीड जिल्हार माई एक फार मोठो भव्य मंदिर ठाणो कसे सारू मार भाविक भक्त आये, दर्शन दिये करताणी हमारे सखारामेन समोर करताणी। ओ मेरे भाइयों। फुल मत वेद तारे नामे मा। जागृत करजो सेर गडे गडे मा। करताणी ओर सामू धावा, तमारो सेवकेर, ए मैया, ए दादा सामत, ए सती माता, हमार जीवन जिंदगी वाया न जाव। करताणी असो तुझो जाग जाग से, एक जो निर्माण ठाणो जागृत शक्ती करताणी। ए ज्ञान गळाद सेन जगाद। तेरो ज्योति राम तारो चंद लगाद। हो, हो, हो। एके ठिकाणी संत महात्मा कछ, अरे, आपणे माई बोलेरी ताकद छेनी, चालेरी ताकद छेनी, आपण तो एक निमतासी छा, करता करिता तू छी, फक्त तार मनेमा हबकू बेसा, असे तरेर हम तार साम धावा करेछा, तार कृपा कुव, असे तरेरो तारो खरोखर हमारे सखाराम पवारजी नाईक जना ओर दिटे की अढळ आणि साधा सुधा आता छू। अब म ओर बाबते म समोर म बोलेवाळो छू की वो कुणसे परिस्थिती माईती आयो आणि ओत उ धावना कू किदो आणि मंदिर कू बांधो, ओरे बाबते म समोर म बोलेवाळो छू। पण खरोखर जे भगवान, ओर जे भक्तेर जे भावना आवत वेगी, तो ओर ऊपर ओर कृपा वे जावछ, वो जोर ओर वेगो तो वो ओर वे जावछ। करताणी मेरे भाइयो, जर हम एक भी पेराचा तो एक सरा दछ, मापर जार दछ, जार दछ, असे तरेरो भक्तेरो पाठी राखा भगवान, भक्तेरो पाठी राखा भगवान। तार भक्तेन तार भक्तेन तारो आधार रे दादा, कर तारो गजर रे। तार भक्तेन तारो आधार रे। ओ हो हो, तार भक्तेन तारो आधार रे। तार भक्तेन तारो आधार रे दादा। आहो, वटांगळी टिपेर नजर। वाणी भवे जो हजर। भाव भक्ती रे आका सांभळ रे। तार भक्तेन तारो आधार रे दादा। आहो, वटांगळी टिपेर नजर। केशवाणी भवे जो हजर। भाव भक्ती रे आका सांभळ रे दादा। तार भक्तेन तारो आधार रे। आहो, निमतेन एकच पामार। वा भाई वा, भाई वा। अंतर बाय कर पाच तार। विचार तारो परकार रे। तार भक्तेन तारो आधार रे। हो, हो। श्री श्रीराम पाटील, लोणाळा, जिल्हा बीड, येरे सामती सुद्धा भजने बदल 50 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। तुझ बोलारो, तुझ चलारो, जसो योग वसो तुझा सुसारो, कळसूत्र तारो कारभार रे दादा, तारो भक्तीन तारो आधार रे। हमारे खरोखर जना म दिटो, हमारे भैस तांडान हमारे सकाराम जी जना मन बलायो, वो मूर्ति स्थापने वखत जना म गो दिटो, जना म वोतर थोड़से माहिती लीधो, जना मन धन्य वाटो की धन्य भक्त हमारे सकाराम जी पवार खरोखर एक साधा सुधा मनक्या आणि खरोखर ऊ देवेन ओरो कर लीधो। आज ऊ फार टेकडाप छ, टेकडाप छ, मस्त ऊंचे ठिकाणी छ। असे तरेरो मंदिर। हो मेरे भाइयो, तुझ बोलारो, तुझ चलारो, जसो योग वसो तुझा सुसारो, कळसूत्र तारो कारभार रे, तारो भक्तीन तारो आधार रे। सती साम नाम तारो मीठो, नामे निकाळ जेडी धाटो, ज्योतिराम सेवक पामर रे, तारो भक्तीन तारो आधार रे। हो, हो। असे तरेर म शेरे सामुती दादा सामतेना सती याडीना एक धावा करतो हो, प्रार्थना करतो हो, कारण आपण ओरे भरोसे बोलरे छा, जे कररे काई कररे तो कोण ओरे भरोसे छ। अरे, हमारे सकाराम जी नाईक पवार मंदिर बांधो विये, पण से कारभार ओरे भरोसे छ, ओन समोर रकाडताणी से कार्य आणि कार्य उजी फार मोठो अंग छ, उजी ओर हाते माती घडेवाळो छ करताणी। हो मेरे भाइयो, पण माता जत जत लहानपण छ, नानक्यापण छ, जत भगवानेर चिंतन छ, वोत ऊंच वोत। सती सामतेर जत जय जय चाल, भाव भगतू घर झेंडा उजुल, आज जागृत भू कामो काम सामत नाम तून पारोच। भाव भक्ती रो जत जीवाळो, ओर साथ सोबत सणावाळो रे। सती सामतेर जत जय जय चाल, भाव भगतू घर झेंडा उजुल, आज जागृत छ खामोखाम। भाव भक्ती रो जत जीवाळो। दुखियान सुख दच देखताणी भाव, हाक मार संकटे पर धाटो आवा। कर मनेरो जुदो रहू का। बोलो, बोलो रे बोलो। मेरे भाइयो, मत केरो हनु छेनी, जला हम भाविक भक्त देखाचा। अरे, हजारो धावना, लाखेती धावना छ, धावना छ। वटांगणी तो धावना छ, पण मात्र आज भी हम भैसतांडान दिटे, भैसतांडान। वो तो दुसरी यात्रा तयार वेगी। दुसरा यात्रा तयार करेन निमित्त समोर रकाडन हमारे सकाराम जी नाईकेन आज फार दर साल आज यात्रा छ, वो तो यात्रा छ। आओ मेरे भाइयो, आओ। तन मन धन दीजो कोई ओल धोका। वेजाव पूर्ण मनेर मांग जोक। पण विश्वास देव करता। भाव भक्ती रो दत जीवाळो। आहो, हाक मार धावा कर ओर पाठी राखा। केरो ज्योतिराम नाम हर देव गोका। क्षेत्र वा डांगळीचा। बोलो, बोलो, बोलो रे, बोलो। हो, असो हमारो खरोखर सामत दादा, जे जे आज हजारो लोकूती वोत धावना छ, ओर धावना छ, ओर महिमा केनी कळेनी, ओर महिमा। आपण एक निमदासी समोर रकाडन, समोर। जू, अरे मार सामती जना 11 अध्यायेर पोथी लकाई, मन काई कल्पना छेनी, पण से सुचायवाळो, सुचायवाळो। असे तरे हमारे सखारामजी नायकेन पवारेन वडवणी जिल्हार माई फार मंदिर बंधायो। कुण? ऊ कृपा केर? सती सामतेर, सती। तार महिमा घणी अपार दादा, दुनिया मा जय जयकार रे। तार महिमा घणी अपार दादा रे। तारी महिमा घणी अपार दादा रे। तार महिमा घणी अपार। वडवणी धैल तांडे माई बांधो ठाणो। सकाराम भक्त, ए सकाराम पवार भक्तन हूर देणो। तारा नामेरो बांधो रे दरबार। तार महिमा घणी अपार दादा रे। वडवणी धैस तांडे माई बांधो ठाणो। सकाराम पवार भक्तेन हो देणो। तार नामेरो बांधो दरबार। तार नामेरो बांधो दरबार। ए दादा, ए सतीयाडी। तार महिमा घणी अपार दादा रे। हो, हो। नुसतं ठाणो बांधती कोनी भागो। मेरे भाइयो, बस हमारे सकारामजी नाईक काई किदो। सती सामतेर वोत यात्रा भरान। चारी वळीती लोक वोत आरे धावन। दुखे वाळेरो हटारो दुख पार दादा रे। तारी महिमा घणी अपार दादा। हो, एक मंदिर बांधतानी वोत यात्रा सुरू किदो, हजारो लोक दुखी सुखी वोत आयेन लगे। ई खरोखर हमारे सकारामजीन समोर रकाडतानी ई काम हाक मारो धावा किदो वेगो नसाई। रात दन सकाराम सेवारे माई। दने दने दी बडो रे कारभार। तार महिमा घणी अपार दादा। जसो हमारे प्रल्हादे सरी जना हिरण्यकशिपू जनावन कहता की तू नाम मत ल, नाम मत ल, पण प्रल्हाद ओरो हट छोडो कोनी। असे तरेर हमारे सकारामजी नाईक रात दन ओर ध्याने माई, दादा सतीयाडी रे चिंतने माई, हाक मारो धावा किदो वेगो नसाई। रात दन सकाराम सेवारे माई। दने दने दी बडो रे कारभार। तारी महिमा घणी अपार। हो, हो, आपण कल्पना वेणो, आपण मालम वेणो। अरे वटांगळीती वडवणीन भैस तांडा ठाणो, दुसर उडी नवजी ठाणो, ई खरोखर चमत्कार। आज धीरे धीरे आज तमार हमारे भक्तेर मने माई शिरताणी असो विश्वास पको कोनी ओरो ढाळो। विश्वासेरो प्रसाद वोन ऊ माळो। कोनी आई क नाही हार। तारी महिमा घणी अपार। पछ हमारे सकारामजी नाईक कुणसे सालेर माई स्थापना किदो? आपण भैस तांडान 13 माई, साल 2013 माई स्थापना। ए 2013 माई किदो स्थापना। होम यज्ञ करण मूर्ती कळश लगाय जाना। भला ब्राह्मण नामेरो उच्चार। तारी महिमा घणी अपार। हो, हो, तम हम जायवाळ छा, एक नोंद रेवाळ छ। असे हमारे सखाराम जी नाई 2013 माई ऊ मंदिर स्थापना कीदो, मूर्ति बसारो, होम यज्ञ कीदो, बामणन बलाताणी नामेरो उच्चार कीदो, उच्चार कीदो। 2013 माई कीदो रे स्थापना। होम यज्ञ करन मूर्ति कळस लगाय जना। भला बामण नामेरो उच्चार। तारी महिमा घणी अपार। हो, हो। बामणेन तो होम यज्ञ लगान सती सामतेर नामेरो उच्चार करताणी ओतराज नव्हे, पच काई अन्नदान दान धर्म कीदो भंडारो। ज्योतिराम भजनेम गुण वोरो गारो। सती सामतेरो चमत्कार। तारी महिमा घणी अपार। असो ऊ खरोखर सेवक, असो हमारो सेवक की खरोखर आज जना देखा छा हम, आज वो महाराज ये कार्यक्रमेर माई उपस्थित। हा, आज आपणे जो मंदिर बंधायो, 15 लाखेरो मंदिर बंधायो आणि सती सामतेरो जो प्रचार कीदो, असो वना सती सामतेरो ध्यास लागो, ध्यास। सखारामेन लागो रे ध्यासो, सती सामते प विश्वास रे। सखारामेन लागो रे। ओ हो हो, सखारामेन लागो रे। सखारामेन लागो रे। आहो, रात दन सेवा माई रेन। चिंतन नामेरो करना। प्रेम भावेर मनेम आस। सखारामेन लागो रे। हो, हो। जे जे भक्त जे सती सामतेर ध्यासे माई छ, हमारे सखाराम तो छ, कोण छ, हमारे शिवलाल नाईक सुद्धा औरंगाबादेरो। आज भी ओर घर देखा छा हम, मारो उद्देश र, सती सामतेर जत जय जय चाल, भाव भक्तू घर झेंडा झुल, आज वो भक्तू घर, काई कमी छेनी, काई कमी छेनी। सखारामेन लागो रे। आहो, बीड जिल्हा माई वडरावणी। तांडा केन उरे ताणी। गरिबी मा वोरो रहिवास। सखारामेन लागो रे। हो, हमारे अमरसिंग नाईक, आचाराम तांडा, जिल्हा निजामाबाद, एरे सामती सुद्धा 100 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयों, तमाम से भक्त छा, पण ओर पैकी तमने हमने कळे सारू, ऊ तमने हमने ना, अरे हमारे गरिबी माईती रेताणी और विश्वास न ढळता, आज सती सामते पर विश्वास देताणी, आज ओतराज कोनी, जना म देखू छू, दने दने तोर बढती छ, बढती छ। करताणी हमारे सखारामेन लागो रे। हो, हमारे सखाराम नाईक, दहेज तांडा, जिल्हा बीड, येरे सामती सुद्धा 100 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। बीड जिल्हा माई वडवणी। वटांगळी आणि वडवणी काई कमी छेनी। ओ मेरे भाइयो, दहेज तांडा उके, दहेज तांडा केन उरे ताणी। गरिबी मा वोरो रही। सखारामेन लागो रे। तमार सेवा कररो छु, म जो तमार मुणांग म बोलरो छु, खरोखर ओर कृपा छ, ओर आशीर्वाद छ। आवडी शक्ती जागता जोत, जागता जोत। रोज मजुरी साल भरन, काई दन आसो उकाडन, वेगो मने मा भक्तीरो। सकारामेन लागो रा। हो, हो। अन ओरो खरोखर पुजारी तो ऊच छ, म्हणजे हमारे माणिकजी राठोड महाराज, ऊ सुद्धा ओर भक्त छ। जना म जना देखू छु, जना कोनी कोनी, इजे कृपा छ, सती सामतेर छ, इजे मेहरबानी छ, सती सामतेर छ। असे वो भक्त हमारे माणिक राठोड आणि हमारे सकारामजी पवार नायक की धन्य। सकारामेन लागो रा। आहो, सती सामतेर कर चिंतन। वार करी वटंगडी रवेन। हुई कृपा दारिद्रेरो नासो। सकारामेन लागो रा। आहो, वेगो आनंदी आनंद घरे मग। आबादान नगरवाडी मग। केरो ज्योतिराम पुराव प्यास। सकारामेन लागो रे। हो, हो। भाइयो, हम जतरा जतरा सती सामतेर वर्णन करिया, ओतरा ओतरा कमी छ। हमारे सकारामजी मन को, जना म ओर चरित्र जर लखो तो, तो खरोखर 3 तास कार्यक्रम छ, 3 तास कार्यक्रम छ। पण मन भर बोलावे, त्याच्यापेक्षा कण भर आतरावे। म आपणे समोर ठळक ठळक हमारे जे सकारामेर जे अनुभव हो, वो तो कू हो, कसो हो, म थोडक्यार माई आपणे समोर म कल्पना दिनो। तो मेरे भाई, आपणे कल्पना वेणो, मालम वेणो की दुसरो ठिकाणो की हमारे वडवणीन दहेज तांडाम छ करताणी, करताणी ओ दादा सामतेर आपण नेहमी नित नेहमी गुण गावा। अरे काई कमी करेनी, काई कमी री, आपण ओर सेवक छा, आपण सेवेर भक्तच छा करताणी, हा, दादा तारो गुण म गाऊं जू र गाऊं जू, तरळे मा मातो ते गाऊं जू र। सती याडी तारो गुण म गाऊं जू रे गाऊं जू। सती याडी तारो गुण म गाऊं जू रे। ए दादा तारो गुण म गाऊं जू रे। आहो, तार शक्तीर महिमा करेनी। ये मुखेती वर्णन वेनी। ये डोळा माई रूप तारो लाऊं जू र लाऊं जू। हो, हो। आजेर ये कॅसेटेर माई हमारे प्रेमी से दूर दूरेती आए हुए लोगों, मार खरोखर देवतागण, म उंदेरो सेवक, हमारे शिवलाल नाईक, पानपोई, औरंगाबाद, ऊ सुद्धा आता उपस्थित छ। ओर बाद में हमारे सकाराम नाईक, वडवणी दहेज तांडा, जिल्हा बीड, ऊ सुद्धा उपस्थित छ। हमारे माणिक राठोड, वडवणी दहेज तांडा बीड, ऊ सुद्धा आता उपस्थित छ। हमारे श्रीराम पाटील लोणावळा, ऊ जिल्हा बीड, ऊ सुद्धा उपस्थित छ। हमारे जगन, हमारे शिष्य, नजीक पांगरी उर्फ प्रेम ज्योति नगर, जिला जालना। और मेरे भाइयों, हमारे नागोराव जी, ये भी हमारो प्रेमी, राजेगाम, जिला बीड, ऊ सुद्धा उपस्थित छ। हमारे निजाम बाजेती आए हो, आचाराम तांडाती आए हुए देखो, हमारे शिष्य, हमारे वसंत आचाराम तांडा, जिला निजामाबाद, ऊ सुद्धा उपस्थित छ। और साथोसाथ हमारे अमर सिंह नाईक जाधव, आचाराम तांडा, जिला निजामाबाद, ऊ सुद्धा उपस्थित छ। हमारे बलिराम महाराज उकळी, ओ मेरे भाई, ओ साथोसाथ हमारे बलिराम जी राठोड, पीपलगांव, तालुका महागांव, जिला यवतमाळ। ओ मेरे भाइयों, हमारे लक्ष्मण चव्हाण डोळोपा। बोलो, बोलो, बोलो। ओ, दादा तारो गुण मा। हमारे राजू डोळंबा उसदा छ, हमारे नामदेव चव्हाण उसदा उपस्थित छ, हमारे एसे मंडळी उपस्थित छ, मनोहर सुद्धा आत छ। करताल मेरे भाइयो, दादा तारो गुण मा गावजू रे गावजू। ए दादा तारो गुण मा गावजू रे गावजू। हो, हो। तम हम से जायवाळ छा, एक भगवानेर नामेर कॅसेटीती तमारो नाम आपण से एक जागा पर रा। मेरे भाइयो, मरावे पण कीर्ती रूपे उरावे। ई शिल्लक ठेवाच, सोबत काई न जायवाळ छेनी। भगवानेरो नाम जी तमने तारेवाळो छ। करताणी तार शक्तीर महिमा कळेनी। ये मुखेती वर्णन वेनी। ओ डोळा माई रूप तारो लावजू रे। सती याडी तारो गुण मा गावजू रे। हो, हो। काई वरकन मागणी मांगेवाळ छा। ए दादा सामंत, ए सती याडी, ए सेवा भाया, ए याडी जगदंबा, तूची, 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 तूची। जगदंबाई तूची, सती तूची, सेवालाल बी तूची, पांडुरंग बी तूची, सामंत दादा बी तूची। करताणी तार भरोसे बाजो मारा उडी। ओर काढलंग जाव गाडी। तारे नामेरो डंको वाजावजू, वाजावजू। अन दादा तारो गुण मा गावजू रे गावजू। हमारे वसंत जाधव, आचाराम तांडा, जिल्हा निजामाबाद, तालुका, जिल्हा निजामाबाद, एरे सामती 50 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। सत्य, सत्य, सत्य रो तू वाली। न जाव आवाज उकाली। ये हर देवा नामा जगावजू, जगावजू। ए दादा तारो गुण मा गावजू रे गावजू। सामळेवाळ तरुण पिढियो, भाईयो, आची वात घरे माई रखाडो, आची कॅसेट सामळो, अरे नाच नकल मत करो, पिसा देतानी खराब कॅसेट खरेदी मत करो। भला म्हणजे बातट वातेरी, हम बातट वातेरी कॅसेट खरेदी कर लाया, म्हणजे हमार पिढीन बिगडावलो छ, बाल बच्चान बिगडावलो छ। करतानी वोती तम सावध जाओ, भगवानेर नाम सामळो। अरे वोती आचो वच, चटट किसण्या पटट किसण्या कोनी। हम जमीने बीज जर पेरे तो 4, 4.5 महिना लागच आपणे हाते मायन। हम आचे विचार जनाती लाग जाया, ओरो फळ तो जरूर आचो मळेवाळो छ। भला पेरिया तो वोई फळ मळेवाळो छ। करतानी पछ शेवटेन आपण रोवा कोनी। करतानी देवेर धावा रकाडा, प्रभुर प्रार्थना रकाडा। ए दादा तारो गुण मा गावजू रे गावजू। ए दादा तारो गुण मा गावजू रे। सत्य, सत्य, सत्य रे तू वाली। न जाव आवाज उकाली। ए हर देव नामा गावजू, गावजू। ए दादा तारो गुण मा गावजू रे। हो, हो। करतानी मा तमारो सेवक सती याडीन दादानु प्रार्थना करियूं। खरोखर हमारे सखाराम नायकेन, सखाराम पवारेन समाज सेवा करे सारू खरोखर ओर आयुष्य एक बळ, आयुष्यन बढाव। कारण मनक्या मनक्यारो काळ छ, मनक्या मनक्यारो सकाळ छ। मन निधने मा घडे दा सेवा। तार दरबार हमेशा दुआ। केरो ज्योतिराम सेवा मा। सती याडी तारो गुण मा गावजू रे। असे तरेती प्रार्थना करतो हो मेरे भाइयो। म जना आपणे समोर को आपणे कार्यक्रमेर माई आज भी हमारे भतीजो, हमारे ओंकारदास चव्हाण, वो सुद्धा एर माई सहकार्य छ, हमारे अंबादास जाधव वडोली, हे सुद्धा छ। तो मेरे भाइयो, नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमिला मेळ, म्हणजे भजने मंडळी सहकार्य छ। हमार दुसरे नंबरेर भाई, ई जे खेळ छ, गुरुवर प्रेमदास बाबार आशीर्वादेर छ। हमार दुसरे नंबरेर भाई परशुराम चव्हाण, हमारे बेन लक्ष्मीबाई, ओर सुद्धा वाटा छ। हमारे बेटा मनोहर, दुसरो बेटा मुरलीधर, तिसरो संतोष, चौथो बेटा नंद किशोर आणि पाचवो कार्तिक। आणि और सुद्धा हमारे पोत गणेश, शुभम, श्रद्धा, उत्तम, सक्षम, ये सेच सेर वाटो छ। उतराज नव्हे, हमारे ढोलकी वादक सुद्धा हमारे मुरली चव्हाण आरंभी आणि हमारे योगेश डाकोड़ी आणि ये नेहमी मन सहकार्य करच। हा, उजी ओतराज कोनी, हमारे केशव भगत वनोली, ये सुद्धा वाटा मन नेहमी रच। ए दादा तारो गुण मा गावजू रे गाव। हो, करतानी तमारो सेवक सेर सामती होऊन प्रार्थना करू छु। ए दादा सामत, ए सती याडी, सेर घटेर घटेर माई आजो, सेर घटेर घटेर माई वसरो छी तू, सेन सद्बुद्धी द, सद्विचार द। तारे कन काई मांगेवाळ छा, जे जे दिसे ते ते नाससे। ए जत्रा किती दिसायवाळ छ, ए तो से नास्तिक छ, नास्तिक छ। करतानी तू सेन, आम तार सामू एकच प्रार्थना कराचा की सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, सद्विचार। अरे नामेरो धावा। आग मारू रे दादा दोन आग आग मारू रे दादा दोन। तारे नामेती काळा राहू आगो। तारे नामेती काळा राहू आगो। असे हजारो पुरावा छ मेरे भाइयो। जना एकदा म कार्यक्रम निजामाबादे सामू गतो, आचाराम दादा सामू। आता आता मन दंडुक गो। जना एक खाळा रुंगळी पूर जारी ती, मार्गन गाडी र, 800, जना पूर जारो खाळ्या माई, जातानी गाडी हमरो टिकाई माई नाक दिने, नाकते बरोबर माई जातानी गाडी बंद पडगी। पण धन्यवाद दादार कृपा, सतीयाडीर कृपा, गाडी हानू होटो फेर दिनी ढुकणो की हम वेवन वेन जावा। धावा किदे, प्रार्थना किदे, की धन्य ओर शक्ति, धन्य ओर चमत्कार, वो गाडीन धक्को मारन पर्रे काटेन लेगो। वो शक्ति तार समाजेर माई आज जागृत छ, जागृत छ। तारे नामेती काळा राहू आडा। तारो भरोसो विश्वास पाको। हो, विश्वासम फलदायक। मेरे भाइयो, काई हो, कोई हो, विश्वास न ढळी चाये, विश्वास न ढळा करतानी, ओर नामेती हम दूर न जावा, ओर नामेती चिंतनेती दूर न जावा, म्हणजे हमारो विश्वास टिकन रह। मानेरो रे, मानेरो पुरारो आडो आडा। असे काही काही जाग म सांभळो छू, हमारे भक्त मळ जाव छ, दादा, तू मार काम किदो तो ठीक छी, नतर म आयवाळो छेनी, म तार दर्शनेन आयवाळो छेनी। हानू हात ओर मुळ्यांग बांधच, पण धन्य चमत्कारी ऊ दादा, ऊ दादा, अरे ऊ हात पुरो काम करन वतावच, असो चमत्कारी। पण मात्र आपण हाटे प्रमाण वागे तो ठीक छ, नतर नाही नाट करना कधी बी। असो खेळिया सामत दादा, आज जागृत छ, जागृत छ। हाक मार रे दादा दोन आग। भगत दोन आग मारे, सामत दादा बोला। भाईयो, म आपणे समोर वेगळे वेगळे भाग देर प्रयत्न करू छू, कारण का एके तासेर माई आपण काई काई बोलेवाळ छा, कोनी कोनी। पण म ठळक ठळक आपणे समोर आज एक गरजाऊ समाजे वात छ, सेवादास महाराजेर हो, सामद दादार हो, सामाजिक हो, असे आज हे ठळक ठळक विचार देर गरज छ। करतानी ये कॅसेटे द्वारे देर कारण काई, हम तो तम जना बलाया जना हम आया, पण हमारे आंग तमार ताणी कॅसेट पूजाव, वो विचार तमार पदरे माई आव, आचे विचार तम माहिती ले लियो। आज तमार सेवकेरी एक विनंती। भगतेरो दादा बोल बालो बाला। हो, मेरे भाइयो, आपण एक निमताशीर करतानी मेरे हमार जे विचार छ, आचे विचार समाज ताणी जाव। हम व्यसनेती छेटी वे जावा। येत्या नवमी माई सुद्धा 2016 माई एक भजनेरो गाथा गुरुवरे प्रेमदास बाबार आशीर्वादेती, आप लोकूर से आशीर्वादेती, आपणे समोर म तमार सेवा म आयवाळो छ। कारण का? अरे तम हम जायवाळ छा, विचार ना रेवाळ छ, आवाळ पिढी वाचेवाळ छ। हमार पिढी हम वाच्या तो बच्या, अरे वाच्या तो हम समझ्या, हम वाच्याच न, देखियाच न, हमन समझ्या कु, हम बच्या कु, करतानी आज काळेर गरज छ। करतानी मेरे भाइयो, आग मारू रे दादा तो ना मारू, सामा तो ना मारू, सामा दादा बोला। ज्योति राम रे सेवक तारो हो। सेवक तारो, तारो, सामा दादा बोला। हो, आपण कळजू, समजजू, अशा तऱ्हेरी आम चाल रीती, नतर समजन न कळ कुणतरी वेळ पास कोनी। मेरे भाइयो, समाजेर दिशाभूल कोनी, नाच नकल कोनी, वेगळे वेगळे जायचं दकानच, जो सोनेर दकान, किराणार दकान, कपडार दकान, जना हम भजन करन समजाचा, भजन करन हम भजन सांभळीचे आहे, भजन करतानी तमाशा नकली न समजीचे आहे, करतानी नकलेर नकल रच, तमाशा तमाशा रच, कलापथक कलापथक रच, हम कलापथक कलापथकेन समजन सांभळा, नकल नकल करन समजा, म्हणजे हम गिली बेसाळ जर करना क्या, अरे हमने खर वात काई तो कळ कोनी, करतानी ओ, ई कळे सारू, ओ सामद दादान, बापू सेवालाल महाराजेन, सती मातान, जगदंबान, धावा करा, धावा। अन तनमन तुझो हाक मारच, ओन धावच, धावा। ओन पावच, ओन। तन मन दिजो तोन धावरोच, धावेवाळेन दादा पावरोच। तन मन दिजो ओन धावरोच। हो, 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 तन मन दिजो ओन धावरोच। तन मन दिजो ओन धावरोच, धावेवाळेन दादा पावरोच। आहो, लाखू कोशेती घणी वार करी, दर्शने सारू लागवो दबारी। नाने मोढेर मने म बावरोच। तन मन दिजो ओन धावरोच। असो सामद दादा, सती याडी, जो सेवादास महाराज, तार बंजारा समाजे हो, असे तऱ्हेन सामद दादा, तार समाजेम छ। पण मात्र हमारे समाजेम लिखाण न रेती, काई कल्पना छेनी, मालम छेनी। सामद दादारो काळ दत्तात्रय महाराजेर काळेरी वात छ, जेरो गुरु भरतपुरी नाथ, ओरो शिष्य सामद दादा, आज तार बंजारा समाजेर माई जागता जोन शक्ती। तन मन दिजो धावरोच। आहो, लाखू कोशेती घणी वार करी, दर्शने सारू लागवो दबारी। नाने मोढेर मने म बावरोच। तन मन दिजो धावरोच। सामत दादान, सती सामतेन ओरो कटर वारकरी। जना आपणेन सो जाय, नींद आ जाय, सपनो आय, उठन देख्या तो काई कोनी रिये। पण हमारे वडिलेर में सपनेर माई जो पिसा दिनो, बेटा, ई तार सराण्यात म पिसा घाल जाऊं, परभात तू पिसा काढ। भाईयो, परभाती उठन देखा तो वो पिसा आज हमारे घरेम छ, घरेम छ। आज ऊ शक्ति, आज जागता जोत, असो ऊ सामत दादा, सती माता। तन मन दिसो। तन मन दिसो दादा। डाकी जोगी कपटी दो, डाकी जोगी कपटी लटवो दूज, सती सामत दादारो नाम भज। विश्वास रहो तो नन रोजा। तन मन दिसो दादा रोजा। अरे पांडुरंगेन मानो, अंतःकरणेती, तन मन धनेती, सेवादास महाराजेन मानो। अरे देव एकच छ। तम जतरा मानियो, ओतरा तमने ओरो फळ मळच। म केरो अनु कोनी, साधु संतेरो पुरावा छ। तन मन दिसो दादा रोजा। तन मन दिसो दादा रोजा। पण केन पावचू, केन साई वच, मेरे भाइयों, ई बात आपण ध्यान में रखाणी चाये। जत सत्य सत्य ओन वेरो साई, कमती छेनी काई। जय जय रो डंको वजारो चा। तन मन दिसो दादा चा। सत्य ईज ईश्वर छ। करोडो जीवेर माई ईज ईश्वरेरो स्वरूप छ। आणि ई साधु संत तमने हमने कळाते हिंडच। अरे सत्य रेणो रे, खरो रेणो। अरे आपण जायवाळ छा। आणि सत्य सारू, खरे सारू जावडी धावपळची मरमर छ। ईज बात आपण लक्षेम आयनी, ईज बात हमारे ध्यानेम आयनी। तन मन दिसो दादा रोजा। गोरोबा, तुकोबा, जनाबाई, मीराबाई, ए राजा रंक, ये जे लोक, लारेर लोक, ये जे महात्मा गांधी सरीक, बाबासाहेब आंबेडकर सरीक, वसंतरावजी नाईक सरीक, ये जे, अरे, धर्म करता हुई हाण, न छोडणो धर्मेर वाट। धर्म म्हणजे काई? मानवता एक धर्म छ, हमारा हम धर्म न छोडी जाय, म्हणजे वेगळी भक्ती करताणी, धर्म न छूटा करताणी, भगवानेर नामे सामू, साधु संतेर सवासेर माई। तन मन दिसो दादा रोजा। आहा, जेर साधा सुधा निर्मळ भक्ती, ज्योती रामेरी मती। ओर आगे बधा दादा रोजा। तन मन दिसो दादा रोजा। कना पायगु आपणे करपा कुणा विये। अरे दुष्काळ पडगो अन आपण एक सावकार एक ओळखी जनीन जान उभरे गे। अन ओन जर किया, सावकार, हमार साम पाणी कोनी पडो, दुष्काळ वेगो, तो तू हमने मेहरबानी कर, काईतरी द हमने ना। जना ऊ सावकार आंगेरो हासिये, अरे कतेर छ रे, एर ओळख न पाळकन चालो सावकारी मांगेन। करताणी, अरे सावकार वत खातो रखाडो, ओळख रखाडो, कवडाई दुष्काळ आय द, कवडाई संकट आय द। बोलो, बोलो, बोलो। ईज बात साधु संत तमने हमने ना एक निमतेती कळान चलेगे, आपणे हिते सारू कळागे। करताणी नाम कीर्तन पे साधन सोपे। करताणी मेरे भाइयों, ध्यान लगावो, ओरो वेजावो। सती संतेर गुण गावो रे, गावो, गावो, अंतरी दर्शन पावो रे। ध्यान लगावो, ओरो वेजावो। राम तेरो गुण गावरा। हो, कशाला जाता दूर बापा, येथे पंढरपूर. करतानी वाणी वाचा शुद्ध बणालो, नाम रस पियो रे. सती स्वामी तेरो गुण गाओ रे. हो, हो. बंजारा समाज जागृती वनोली ज्योतिराम महाराजेर भजन जेन केन कॅसेट चाहे, महाराष्ट्र राज्य येन कार्यक्रम बलायर छे और फोन नंबर लखलो, 09922545373। ज्योतिराम महाराज वनवली महाराष्ट्र राज्य जेन कार्यक्रम बलायर छे और नंबर लखलो, उजेक बारी केरो छु, 09922545370। जेन धन्यवाद। सती स्वामी तेरा गुण गाओ रे। हो, हो, हमारे वसंत आचाराम आपणे मुलांग जो कल्पना दिनो, तेना मन एक थोडसे गोऱ्यांग कल्पना दिनो। महाराज, हम तार कॅसेट आज 62 63 भाग वेगे, हम सामळा ता पण एकी कॅसेट माई तमार फोन नंबर छेनी। मको बा फोन नंबर देर काई गरज आयेनी। जो आवडे जनासी तो आवडे जनासी। कोणी कोणी, मारी इच्छा छे, मग तारी इच्छा छे तू कल्पना कर दे। सती स्वामी तेरा गुण गाओ रे। हो, हो, और इच्छा कसे सारू? जना जना हम कार्यक्रम लेर छ, जना कधी कधी हमेन तमार फोन नंबर लावेनी। करतानी ई गरज छ बापू, करतानी हमारे आचाराम आपणे समोर कल्पना दिनो। सती स्वामी तेरा गुण गाओ रे। सती स्वामी तेरा गुण गाओ रे। हो, हो, हो। असे तरेर मेरे भाइयो, आपण ध्यानेम रखाडा, हा, जो पौरागड वेगो, जो वटांगळी आणि वडवणीर माई धैस तांडा हमारे सखारामजी नाईक। कर्ण नेत्र बणालो पवित्र, ओरो रूप नेणे माला रा। सती स्वामी तेरो गुण गाओ रा। हो, हो, हमार वाणी जर शुद्ध कर लेरी है, तो नामे शिवाय वेनी। अरे कान आणि नेत्र म्हणजे डोळा, ये जर हमने पवित्र करनेर है, तो कानेती आची वात सांभळो, डोळाती आचो देखो, पवित्र बण जावच, पवित्र बण जावच। आणि साधु संतेर केण छ मेरे भाइयो, कर्ण नेत्र बणालो पवित्र, ओरो रूप नेणे माला रा। सती स्वामी तेरो गुण गाओ रा। मन चित नामे म रंगालो, एक तारी धुन गाओ रा। सती स्वामी तेरो गुण गाओ रा। हो, हो, काही आतरट बातरट बोलू, काही येर वर वराडू, अरे डांबर खागे, गिटी खागे, काही मकू, ओती काही समाजेर भलो वेनी, ओती उद्धार वेनी, जेव्हा ते उद्धार वच। हे साधु संत तन्नन हमने कळागे। अरे आपण आपली करा सोडवना, अरे आपण जायवाळा छा। अरे, अरे देखा, एक छोरा जलमते बरोबर राजा घर जलमच, ओन काही कारण छ। एक छोरा जलमते बरोबर भिकारी घर जलमच, ओन हीच कारण छ की भगवानेरो नाम। करतानी मेरे भाइयो, सती स्वामी तेरो गुण गाओ रा। सती स्वामी तेरो गुण गाओ रे। प्रेम नम्रता ती देह सजालो, केरो ज्योतिराम नाम। भाग 63 समाप्त गो, असो म जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सामदादा, जय सामदादा।